उमेश सिंह साहब विराजता, आज उणां ने सादर श्रद्धांजलि अर्पित करणो चाहूं। उणां ने तो राम ले गयो और म्हारा जणा ने वो राज ले गयो, अणां ने धन्यवाद दूं भाई। समाज जाणे, अणां रो काम धर्म जाणे, बाकी हमें नेने बात में मोटी हमजो। उणने साथे साथे पहलके सम्मेलन में पूर्व विधायक साहब जतरा पया दिया था, समाज उणां रे हाथे जतरा परसेंटेज तो, उणूं तीन गुणा वर्तमान विधायक साहब रे हमके हाथे तो विधायक साहब ने निवेदन करूं कि ओ जयपुर वाळो रस्तो नागाणा राय री आ पोळ है, अने मांय बेन जावे, अने वगैर जयपुर रस्तो दोरो है। आप उण सम्मान ने बरकरार राखे, मारो हक मने दिराजो, उणमें आप कंजूसी मत कराजो। उणने साथे साथे आप अबार बात चलाई अधिकारी कर्मचारियों री, अधिकारी कर्मचारी बण जाए, उणने बाद जणो राज वे, वे चावे ज्यों कठपुतली वे ज्यों नचावे। हूँ छाती ठोकेन कहूँ, कल्याणपुर में बीडीओ साहब राजपूत समाज रा था और तहसीलदार राजपूत समाज रा था और कई अधिकारी राजपूत समाज रा था। हमें आप गिरेबान में झांकेन देख लीजो कतरो पाणी है। उणने हाथे हाथे आपे जयंतियों मनाओ। उण दिन हमारे भाई मोहन सिंह जी फरमायो के नशा री और कई त्याग लो। हूँ निवेदन करणो चाहूँ, एक आ समाज में ऊपर है, ये पार्टियों रा आपे बंधुआ मजदूर बणियोड़ा बैठा हो और एक बीजा री टांग खिंचाई बंद कर दो, समाज रो उत्थान अपने आप वे जाई। कंडे।